बनाई वेंदी जीअं त रिवायत हादीस में हुकुम करम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम रोज़ो मुंहिंजे लाइ आहे मां ई हुनजी जज़ा आहे। ख़ूबसूरत अंदाज़ आहे रोज़े जे अजर एवज़ बयान करण जेकॾहिं को बिला तशबीह और तफ़सील जेकॾहिं को वॾो गुनाह बादशाह हुजे जंहिंजी सतन समुंडनि ताईं हुकूमतूं क़ाइमु हुजनि ऐं हुनखे वॾो लश्कर सुभाउ ऐं ताक़त मौजूदु हुजे हुनजो ख़ज़ानो हुनखे हिसाब हुजे। हाणे उहो शख़्स बादशाह कंहिंखे कंहिंखे नवाज़े थो त हुनखे वॾी जागीर ॾेई छॾे इहो थी सघे थो उहो बादशाह हुनखे वॾो वॾी तइदाद में सोन चांदी हीरा जवाहर पहुची थी सघे थो उहो बादशाह हुनखे पंहिंजे लश्कर जो सुपर सालार बनाए थी सघे थो। इहे सभु हुनजे नवाज़ण जा अंदाज़ आहिनि। पर जेकॾहिं उहो बादशाह जीअं कंहिं आम इंसान खे पंहिंजो दोस्त बनाए छॾे मुक़ररु बनाए छॾे ऐं उनखे पंहिंजे ख़ासि मफ़रत में वेठारे ऐं उनखे पंहिंजो यार या नदीम या दोस्त सॼे हुन ते एतमाद करे हुन ते शफ़क़त मोहबत इज़हार करे त इन जो फ़र्क़ु वाज़े आहे। छो त जेको लश्कर सुठा पैसो लुकड़ आहे हुनजो रोटी फ़ाइदो पर बादशाह जो मुक़ररु पढ़जी हिकिड़ो ख़ासि पढ़जी बादशाह ते एतमाद थो करे त उन जो को मुक़ाबिलो नथो थी सघे। बिला तशबीह तफ़सील हाणे अल्लाह ताला नवाज़े थो हर हिकु इंसान खे रिज़्क़ रोज़ी नौकिरी मुलाज़मत जाइदाद ज़मीन कारोबार औलाद हर शइ मिले थी। अल्लाह ताला जी तरफ़ां असां कोशिशूं कयूं था उहो ज़रूरी बि आहे। अल्लाह ताला फरमाए थो कोशिशि कयो तव्हांजो फ़र्ज़ु आहे। जॾहिं नवाज़े थो तॾहिं मुख़्तलिफ़ सूरतूं उहो छा ख़्यालु आहे असांजो तव्हांजो हुन शख़्स जे बारे में जंहिंखे अल्लाह तबारक व तआला पंहिंजो वली बनाए छॾे पंहिंजो दोस्त बनाए छॾे ऐं उनखे पंहिंजो मुक़ररु बनाए छॾे फ़ज़ूल बनाए छॾे। इहो फ़र्क़ु आहे। रोज़ेदार जे लाइ अहिड़े क़िस्म जो इनाम ऐं इनाम बयानु कयो वियो हुजे। मुस्लमान बणजण जे लाइ जीअं कि असां रोज़ो रखूं था इहो इन करे त असां मुस्लमान आहियूं मुस्लमान चवर आहिनि जी त हिकु असांजी दावा थी वई चओ था मां मुस्लमान आहियां मां बि चवां मुस्लमान करोड़े था असांजो गुमान थियो असली मुस्लमान सही केरु आहे। ईअं त शिकार ख़ासि आहियां अल्लाह ताला खे छा जवाब अता फ़रमाए तव्हां क़ुर में लिखो असांजी दावत थी वई असां मुस्लमान हुज़ूर अलैहिस्सलाम जो नमस्कार आहे उन खां वधीक सिचो कोन कंहिं थी सघे जेको हुज़ूर अलैहिस्सलाम फ़रमायो उन खां वधीक सिचो कोन थो थी सघे। पाण फ़रमाईंदा मुस्लमान उहो आहे अल मुस्लिम मुस्लिमान सलिम अल मुस्लिम हुज़ूर अलैहिस्सलाम फरमायो मुस्लमान उहो आहे जंहिंजे हथ ऐं ज़ुबान खां ॿिया मुस्लमान महफ़ूज़ हुजनि। अॼु असां वीचार कयूं त अॼु असांजे हथ ऐं ज़ुबान खां ॿिया महफ़ूज़ आहिनि। अॼु असांजे जेकॾहिं को पंहिंजे ज़ुबान सां मुस्लमान खे तबकाए फ़िक्र आहे असां में बि पेश आहिनि के मुलाज़मत पेश आहिनि के कारोबारी तबके सां ताल्लुक़ आहिनि के उस्ताद आहिनि मुख़्तलिफ़ तबका आहे फ़िक्र आहे। इहे काइनात आहिनि इन में असांजा मज़हबी अनासर शामिल आहिनि जेको मज़हब जूं ॻाल्हियूं कयूं था ऐं माण्हू असांजे मज़हबी हवाले सां मोदी थी विया मुला थी विया पीर फ़क़ीर थी विया ऐं मुफ़्ती थी विया ऐं
یہ سبھی تھی گیا غریب بتا امیر مذہبی طبقوں کہڑو طبقو آگے کہڑو طبقے فکر آگے جن کے ہتھ زبان کا مسلمان کی وڈی تکلیف پہنچی پاڑ وچارے ہماری یا شاید ہماری مدد سے ہو گیا ہاں بیچارے یہ زبان انہیں لفظ نکل تھے وہ تیر ایک تلوار تھا جیسے کالے کا بڑی تکلیف کے اندر ہوتا ہے آج زبان کہڑو طبقے فکر گھنی استعمال کرتا ماں کہہ رہا ہے پاڑ سوچا ماں کہہ احساس کرنے حضور فرمایا بابا ہماری زبان سا میری تکلیف نہ پوچھائے مجھے احساس پڑتا کہڑو ہے ہوتا جو زبان سا نت سا گندے تکلیفوں ہو جائے تو جن جی زبان ماں من جو عزتوں محفوظ نہ ہو جائے جن جی ہتھن پنجا ان جی املاک ان جا اثاثا ان جا گھر محفوظ نہ ہو جن جی زبان پنجا کہ عزت ناموس محفوظ نہ ہو جائے یہ کہڑو طبقو دوستو یہ اساں سبھی کے ویچارن سمجھण کی ضرورت ہے صحیح مسلمان اساجی دعویٰ سا ان کی سنت آسوں حضور علیہ السلام نے اعلان حیات کرائے کا بیترائے بہرحال بھی اللہ بیچارن سوچنے دعوت آجے نظر کو بہت چھا سا زبان ترما کر ان کی عزت ناموس زبان کے محفوظ ہے وہ کہڑو طبقے تھی سے زبان ہے تنسا گرما کے تکلیف پوچھی ایسا ہر کے تیاری کرنے کے بجائے ہر کے لیے پویا لگنے کے بجائے یہ جو میں کرتا ہوں جانور مانگے یا رٹ کے دھاڑا مانگے یہ کو لٹ کھڑے رٹ ہو جائے پویا بابا ایسا کہ شرم اچھا کے سارے ٹور بن گئے سارے حیا اچھا کے سارے ٹور بن گئے سارے دماغ استعمال کرنا قرآن مجید میں سارے دعوت کی فکر ہوئی ایسا رٹو لگا ہے کہ پڑھنا ہے الحمدللہ پڑھ رہے ہیں پنج سپارے تھے سوال یہ پنج رکو تھے خدا بچہ آئے تھے آپ قرآن میں بیان ہے نتے بول پہ وہ سمجھے میں سونا چاہیے مرنے توجہ سن بس رٹو لگو یہ تو یاد کرنا تو تیری خبر کو نہیں سکتے السلام علیکم کرے تو لفظ لگے ہماری یہ ساری تعلیم پسند ہے تو تارا پڑھنا ہے ایسا کرنا بہرحال ہمارا سمجھدار ہے اصل قرآن مجید ہمارے تعلقات کی میں بھی سمجھنے کی کوشش کی قرآن مجید ہمارا مجید بہتر پڑھا کے کرو مجبور لاجات چھو سمجھے فلاں مفتی ہوں گے سمجھے فلاں مولوی سمجھے مولوی کی خالی چھا سوچا ہے چھا نیت ہے تو کی خبر کا ہے آیت کی گال کی گالی آمد مسلمان بھی آگے سمجھو تھا گال سے آواز سے آئے